गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म, तस्मै श्री गुरुवे नमः। धन्य आजतीन देवा स्वर्गापरी सुखा, नमस्कार माझा तुम्हा सर्व लोका। दास महाराज की जय। ओम हरि ओम नारायणा, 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 हरि ओम नारायणा, नारायणा, नारायणा। हरि ओम नारायणा, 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 हरि ओम नारायणा, नारायणा, नारायणा। वा, वा, वा। हरि ओम नारायणा, नारायणा, नारायणा। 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 शिव ओम नारायणा, नारायणा, नारायणा। हरि ओम नारायणा, नारायणा, नारायणा। हरि ओम नारायणा, नारायणा, नारायणा। वा, वा, वा। भाई बंधन सामळताणी हमारे देवदास मानाजी चव्हाण येंदूर तर्फेती ढोलकी मास्टर शंकर भाऊ, ये हमारे फुफाने 51 रुपया सप्रेम। धन्यवाद, धन्यवाद। करताणी आपण आजेरे जम हे कार्य हेन से जम घेचा ओरे आंग एक हरिरो गजर करताणी आपण चखेन वो बापूर सुख शांती मळे सर्व आत्मान चखेताणी गजर किदे। आणि आज जमे हुए तमाम से हमारे सोबतेरे माई रेवाळ हमारे गुरुवर्य भीमराव महाराज सायखेड़कर और साथों साथ हिम्मतलाल महाराज कपाटुपरीकर और साथों साथ शिवाजी महाराज कोंढोळ आणि और साथों साथ उत्तम महाराज केरवाडीकर ये सुद्धा हाजीर छ। हमार सोबतेम रेवाळ लालू महाराज आणि दोपेर हरिभक्त पारायण गुरुवर्य रामराव महाराज कपाटुपरीकर येंदरो कार्यक्रम यो। आणि खूप काही आज दनेती भजनेरो कार्यक्रम चालू, दनेती गजर चालू छ। आणि वन आज बी सांजळार पारखे सुद्धा गजर करताणी आपण चखेन गारेचा करताणी जेन आपण पहिलो पानेर नाम काचा वो गणेशा गणपतीन दी शब्देम वर्णन करा कहा की ग्रंथेरो पान, वेदेरो पान उघडते बराबर श्री गणेशाय नमः काचा वो गणेशान गणपतीन मळाताणी आपणे कार्यान सुरुवात करा। श्री अंगण मन केन करिया, गणेश गणेश गण मोरिया। श्री अंगण मन केन करिया, श्री अंगण मन केन करिया, श्री अंगण मन केन करिया। काय नाम केला कोण? सारिकाच केला मी। सारिका संजय जाधव, ये भजने रूप रे 21 रुपया दिने, धन्यवाद, धन्यवाद। करताणी, श्री अंगण मन केन करिया, गुरु अंगण मन केन करिया। पुराण। केसरी अंगणेच भजू बडा कोण। वेद ध्यानेरो ध्यान रे घण मोरया ओ। श्री अंगण मन खिण करिया ओ। चार वेद 18 पुराण। केसरी अंग भजू बडा गणू बडा कोण। वेद ध्यान वसोज मोरया। श्री अंगण मन खिण करिया ओ। हाई भजन सांभळताणी भगवान खेमा जाधव, हॉटेल आईची आठवण, इंदू सामती 21 रुपया, प्रेमदास राम राठोड, इंदू सामती 21 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। श्री अंगण मन केन करिया, ऊ मानेरो गणेश गण मोरया। हे भगवान, जेन केदने आपण वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा। चक कार्यम सफल पडीची, चक कार्यन आंग घेताणी नीट करीची, आंग घेताणी पार पाडा कीचो सो, हमारी एक छोटी सी नाव छ, येन सुद्धा पार लंगाजो पारच। करताणी श्री अंगण मन केन करिया। ए महादेव पार्वती वाया माई गण। काई केरे कुचरे रो भळा रे कोण। केरो खरो केरो खोटो केरो मानिया ओ। केरो खोटो केरो खरो केरो मानिया ओ। ए महादेव पार्वती वाया माई गण। ए कोई केरे खिचडे रो भळाई रे ओन। केर खरो केर खोटो केरो मानिया ओ। तेरे आंगण विनंती केर। सेरे आंगण मन केन करिया, ऊ मानेरो गणेश गणेश मोरया। हे भगवान, काई केदने पार्वती आणि महादेर वायार माई गण वेतो कच। गणपती, याडी बापेर वाया माई गणपती वेतो, तो कोई केरे किचडेरो बणाय कचो न, केर खटो, केर खरो, केरो मानिया, गणेशेरो मानेरो गणेश मोरया, मानेरो गणेश मोरया। छो शास्त्र 18 पुराणे मोरो नाम छ। असे चार वेद वरेम सुद्धा नाम छ गणेश मोरया। श्री गणेशाय नमः काच आपण। अरे भगवान, हम एक छोटे से चार दनेर पामण छा, चार दनेर रेवाळ जावाळ छा, पण तार नामेती हम कतरी पार लंग जाया पारच। ए छादळाच कान वर उंदरेरो झुंड। ए पेट मोठो वर बडा सर सुंड। सिर हरते माई नजर फेरिया। सिर अंगण मन दिल करिया। असो भगवान नक नक राळोच असोच। आज आपण जे निमते जमेल छा, आज नाना आपण ये छोडन चले गो। परसराम नाना आज नगरीन छोडताणी चले गो। केनी दिकारो कोनी, केरी समोर आरो कोनी, केरी घर जारो कोनी, केरी घर बेसरो कोनी। आज ये नगरीन छोडताणी चले गो। आज आंगळो ठाळो लागे लागो, ठाळोच। सुनो लागे लागो, सुनोच। घरे रो रे, भारे रो रे, बेटी रो री, बेटा रो रे, नातलग रो रे, आठवण करे, आठवणच। आज नगरीन छोडताणी चले गो, नगरीन छोडताणी चले गो। छोडताणी। घरे घरे माई देव बेटो, याडी बापेती कोण मोठो। घरे घरे माई देव बेटो, माता पिताती कोण मोठो। हा, घरे घरे माई देव बेटो, माता माता पिताती कुळ मोठो। शिरी घरे माई देव भेटो, याडी बापेती कुळ मोठो। घरे घरे महादेव भेटो, याडी बापेती कुळ मोठो। शिरी घरे महादेव भेटो, याडी बापेती कुळ मोठो। ये भजन सांभळताय सकुबाई साहेबराव जाधव, ये हमारी ताई सामती 21 रुपया, वर साथोसाथ अर्चना प्रेमदास राठोड इंदू सामती 21 रुपया, भागवत रामराव कदम वा इंदू सामती सुद्धा 11 रुपया, विमलबाई साहेब राठोड, विमलबाई साहेब राठोड रेवाळ नांदेड इंदू सामती 51 रुपया, श्रीनिवास दत्तराव चव्हाण रेवाळ दत्तवाडी इंदू सामती 51 रुपया, सवित्रा अशोक चव्हाण रेवाळ पुणे इंदू सामती 21 रुपया, सविता अंकुश चव्हाण रेवाळ डिभोळ इंदू सामती 21 रुपया, संजय सुदाम जाधव रेवाळ लिंबोटा इंदू सामती सुद्धा 11 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। करताणी काई केरे छा आपण, घरे घरे माई देव बेटो, याडी बापेती कुळ मोठो। सेरे घरे मा देव बेटो, माता पिताती कुळ मोठो। आपणे घरे तो देवेर फोटो कोनी कोनी कतो खळे बंदे छ, पण याडी बापेती मोठो कोई छे, याडी बापेती मोठो कोई छे? आज ये नगरी माईती, आपणे समोर माईती नाना चले गो तो केनी दिखारो कोनी, केनी दिखारो छ? बेटे बेटार आसरो चले गो, आसरो छ। उंदूर छेंडी चलेगी, छेंडी छ। करताणी 9 महिना 9 दन पेटे मा वगाई रे। नव नाडी रो याडी दूध पराई रे। घरे घरे। भाई वाह, भाई वाह। बाटी कोनी, पाणी कोनी, मिटाई हमारी प्यास रे। वाह भाई वाह, भाई वाह। हा, येला किदी कसली दी तारे मारे वास। बाटी कोनी, पाणी कोनी, मिटाई हमारी प्यास रे। वाह भाई वाह, भाई वाह। देखो भगवान, येला किदी कष्ट लीदी तारे मारे वास रे। बाटी कोनी, पाणी कोनी, मिटाई हमारी प्यास रे। जेरे बाद आपण छिजाभर भुके रछ, तरसे रछ, वरे उपरा याडी आपणेन पेटेन खायनी, पण आपणे बालबच्चान घालछ। आपणे स्वतःन काई देखेनी, पण बालबच्चान वडे पेरेर लादछ। बाप फाटकी बनेन घालछ, पण बेटान नवे नवे कपडा लादछ। आस याडीर आस बापेर माया छ महाराज। आज ये नगरी माईती छोड देन चले गो तो बेटा रोरे, पोत रोरे, नाती पोत रोरे, नाती रोरी, से रोरे छ। पण आनंदेती आज उंदुन वरस के स्वर्गेर माई जागा मळे सारू तमने हमने सेन प्रयत्न करच। हे परमेश्वरा, हे भगवान, एक परशुराम नामेरो आत्मा तारे कन आय छ। वोन आस त्रिकाळ शांती द भगवान, कतरी आस जागा द आणि कतरी आचे ठिकाणी लगाड, करताणी विनंती करू छु। घरे घरे महादेव बेटो माता। ए सेरे घरे महादेव बेटो, याडी बापेती कुळ मोठो। ए 9 महिना 9 दन, ए धामकारी दन रे। होती मोठ्या जगे मोठी, होती कुणास याडी रे। वा भाई वा, भाई वा। महिना 9 दन, येलाम काढी दन। 9 महिना 9 दन, ऊ याडी येलाम काढी। ए वोती मोठ जगेम वजी, वजी कुणस याडी रे। वा रे वा ढोलक्या। चालू विषय रुपया। हरिभक्त पारायण कैलासवासी हमारे गुरुवर्य प्रभु महाराज रेवाळ येड नगरी माईती ओंदुर परत्यात 51 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। करताणी जन्म देन दुनियाव ताई पेलो उपकार ओरो रे। ए नानक्याती मोठो कीदी तरी कोनी कळो रे। ए सजना सांभळ, वेळ चले जाय। हा, घरे घरे वा देव बेटो, याडी बापेती कुण मोटो। ए घरे मा देव बेटो, माता पिताती कुण मोटो। वा रे वा भाई वा। ए बेटी बेटा सारू येलाम काढी दन रे। ए चारी वाटेती आचोर काढो, वोंदू हमारी शान रे। वा रे भाई वा। ए बेटी बेटा सारू तो येलाम काढी दन रे। चारी वाटेती आचोर काढो, वोंदू हमारी शान रे। वा रे भाई वा। हो, हो। देखो महाराज, स्वतःर डिलेन देखेनी, स्वतःर वागणुकेन देखेनी, स्वतःर पेटेन न देखता बेटा बेटा सारू कमावच, बेटी बेटा सारू येला भोगच, तरी आजेर समाजेन आजेरे काळेन कळरो कोनी। अतरा येलाम दन काढच, नानक्याती मोटो करच, 9 महिना 9 दनेरो प्रवास येला भोगच रे। आणि आबेरे तरुण पिढीन वसो कळीन वसोच। एक आधार जे रच, ऊ याडी बापेर रच, जेस्ताई आपणो वाया हेनी वस्त वरांग याडी बाप आपणेन पोसच, पण ओर उपकार काढानी, पण दी दनेर काई आव जावच, वरे सारू आपण जीवन बर्बाद, जीवन बर्बाद करला, जीवन बर्बादच। करताणी याडीरो उपकार जगेमा, ए बापेरो आधार रे। ए याडीरो उपकार जगेमा, बापेरो आधार। ए याडीरो उपकार जगेमा, याडीरो उपकार जगेमा, बापेरो आधार। ए रात दन कष्ट किदी तारे सारू। उन्हाळीरो दूध पराई तारे सारू। मत भूलो ओंदुर उपकार जगे। याडीरो उपकार जगे। याडीरो उपकार जगेमा, बापेरो आधार। याडीरो उपकार छ आपणे पर आणि बापेरो आधार छ। करताणी रात दन कष्ट किदी बेटा सारू। ए नऊ नाळी दूध पराई बेटा रे सारू। अब भूल गे ओंदुरो उपकार। याडीरो उपकार जगेमा। देखो भगवान, असो वेगो काळ आजेरो, आजेरे काळेन कोई केनी देखरे कोनी, कोई केनी विचाररे कोनी। पण आज नगरी माईती बापू छोडन चलेगो। अतरा दाड काल कने तो आज छोडताणी चलेगो। महाराज देखतू देखतू जन चले गे, 13-14 दन वेगे। केनी दिकारो कोनी, केनी दिकारो छ। करताणी, ऊ एक याडी ढावलो करताणी केरी छ बा। आज मारो ज्ञानी नायक हमार मळावेम छे, मळावेम छे। देखो। मजा। ज्ञानी नायका छेनी मळावेमा मारो। ए नायका छेनी मळावेमा। वा भाई वा, भाई वा। ज्ञानी नायका छेनी मळावेमा मारो। ए नायका छेनी आंगणेमा। कत देखू रे तुन आंगणेमा कत। ए देखू रे तुन आंगणेमा। कत देखू रे तुन आंगणेमा कत। ए देखू रे तुन आंगणेमा। वा भाई वा। कत छ को कत तारो छ को बापू। कत छ कत तारो छ को। वा भाई वा, भाई वा। कत रेरे छ कत जारो छ को बापू। रेरो छ कत जारो छ को। तेरा दनेरी आठवण कररी मा बापू। तेरा दनेरी आठवण कररी मा। कत आळो छ, कत जाळो छ को तारो। कत आळो छ, कत जाळो छ को। वा भाई वा, भाई वा। हो, हो। राजेश्वरी देवी, हा, इंदूर प्रत्यार्थ, यमुनाबाई भीमराव चव्हाण, या हमार आई सामती 21 रुपया और साथोसाथ शिवाजी किशन चव्हाण, इंदू सामती 21 रुपया, नवदास राम चव्हाण, रेवाळ खडका, इंदू सामती 21 रुपया, मीरा बाबासाहेब आडे, इंदू सामती 21 रुपया। धन्यवाद, धन्यवाद।